बराए मेहरबानी आइए। どうぞどうぞどうぞ。आज तुम्हारा इंटरव्यू है। 今日はあなたの面接ですね。今日はあなたの面接ですね。今日はあなたの面接ですね。तुम्हारा नाम क्या है। 名前なんですか？名前なんですか？名前なんですか？मेरा नाम जॉन है। 私の名前はジョンです。私の名前はジョンです。私の名前はジョンです。तुम्हारी उम्र कितनी है। 何歳ですか？何歳ですか？何歳ですか？मैं 30 साल का हूँ। 30歳です。30歳です。30歳です。तुम कहाँ रहते हो। どこに住んでるの？どこに住んでるの？どこに住んでるの？मैं टोक्यो में रहता हूँ। 東京に住んでいます。東京に住んでいます。東京に住んでいます。तुम किस मुल्क से हो। 国どこ？国どこ？国どこ？मैं कोरिया से हूँ। 韓国です。韓国です。韓国です。क्या तुम्हारे पास तजुर्बा है। 経験ある？経験ある？経験ある？मेरे पास 5 साल का तजुर्बा है। はい、5年の経験あります。
はい、5年の経験あります。はい、5年の経験あります。आपका कॉन्टैक्ट नंबर क्या है? 電話番号教えてください。電話番号教えてください。電話番号教えてください。मेरा कॉन्टैक्ट नंबर ये है। これです。これです。これです。आपका बैंक अकाउंट है? 通帳ある？通帳ある？通帳ある？जी मेरे पास है। はい、あります。はい、あります。はい、あります。आपके आने का शुक्रिया। ありがとうございます。ありがとうございます。ありがとうございます。हम आपसे जल्द राब्ता करेंगे। また連絡します。また連絡します。また連絡します。अपना ख्याल रखना। 気をつけてね。気をつけてね。気をつけてね。